ସନ୍ଧ୍ୟା ନ ହଉଣୁ ବର୍ଷା ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା। ଆଉ ଏମିତି ବର୍ଷାରେ ଟିକେ ଛଣାଛୁଣି ନହେଲେ ବର୍ଷାର ମଜା କ'ଣ ଆସିବ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଚାଲିଲି ଆଜି ବାଇଗିଣୀ ଛାଣିବାକୁ। ଆଉ ମୋ ପୁଅର ମୋର ଏନ୍ଜୟ କରିବୁ ବର୍ଷା ସହିତ ବାଇଗିଣୀ। जन्मे पुण्य थिला हेलु मोर प्रेमिका खोजुथिली पाई गली तो परिका नायिका लागु छु तू अछु मो ଆଉ एतिକି बेले पड़िशा घर भाई आसिक देगले क्रिस्पी क्रॉन। आज तो मोर मजा ही मजा। पाखरे आखि साथे आखि जेबे मिसी जाए रे हो आखि साथे आखि जेबे मिसी जाए रे किछि किछि हुए छाती रे।